मस्तूरी के ग्राम बकरकुदा म हैजा डायरिया के प्रकोप फैले हे। बीते एक हफ्ता ले लोगन हैजा, ए संख्या म लगातार बढ़ोतरी होथे। स्वास्थ्य विभाग कति ले गांव म कैंप लगाए के बावजूद एमा कोनो प्रकार के कंट्रोल नइ होवत हे। गांव म जगह-जगह गंदगी के आलम हवय। पानी टंकी ले पानी सप्लाई बर प्लास्टिक पाइप लगाए गए रहिस हे, तेन ह जगह-जगह ले फूट गे हे, जेखर ले पानी ह दूषित होवत हे अउ अभी तक एमा कोनो प्रकार के मरम्मत कार्य नइ करे गए हे। ये गांव म तेकर मामला बहुत बुरी तरह से लोग बाग त्रस्त हे। उचित समय म सही इलाज नहीं हो पाए, गांव सही समय म डॉक्टर नहीं मिल पाए, दवाई के कमी हो जाथे। ये सब कारण से का है, डायरिया फैलते जाथे। और जैसे कि एक घर के बच्चा हो गए, तो ओकर साथ अगर बच्चा ठीक हो गए, तो ओकर माँ ला पकड़ लीच, माँ ठीक हो गए, तो पिता ला पकड़ लीच, ऐसे टाइप से फैलते जाथे। मतलब पूरा परिवार ला जकड़ लेथे डायरिया, बुखार। ये सब सबसे बड़े समस्या है सर। अब यहाँ कम से कम 90% ला मान ही ले। पहली तो जानकारी नहीं दे रही, लेकिन यदि अभी शिविर लगाए हो ना, तो जानकारी देवत है कि शिविर लगे भाई, कि अगर समस्या होही कोई प्रकार के टट्टी उल्टी बुखार वगैरह, तो जाके इलाज करावा के अभी घर घर जात हैं मितानिन। पहली दवाई अब गिने चुने घर ला दे रहिस होही सर, बाकी ना तो हमार तो ओतेक जानकारी में नहीं है। लगत है कि जो डायरिया फैले है यहाँ, पानी के कारण है, मोस्टली जो है बरसात का टाइम है, जगह जगह पे गड्ढे हैं और यहाँ जो एक नल जल योजना के तहत जो सप्लाई हो रहा है लोगों के घर में पानी, पाइप फटा फटा है, तो वहाँ से इन्फेक्शन होने के चांसेस ज़्यादा है। तो ओकर कारण जो है दस्त जो फैले हुए हैं।